आज हमारे देश के नौजवानों के अंदर क्राइम क्यों बढ़ रहा है, अपराधीकरण क्यों बढ़ रहा है। और इस अपराधीकरण को रोकने के दो ही तरीके हैं, दो ही रास्ते हैं। आज इन नौजवानों के दोनों रास्ते बंद हो चुके हैं। उन दोनों रास्ते बंद होने की वजह से आज हमारा नौजवान क्राइम की तरफ बढ़ रहा है, अपराध की तरफ बढ़ रहा है। इसलिए इस विषय को ध्यान में रखते हुए मैंने एक कविता तैयार की है, मैं आप सब भाइयों से शेयर करना चाहता हूँ। तो सुनिए वो कविता क्या है। युवा बंधन के दो रस्ते, चाहे बहू चाहे द्यो रुजगार, दोनों रस्ते रुकणे तै भी युवा कर रहा गलत व्यवहार। भ्रूण हत्या और बेरोजगारी आज युवा को करे उदास। भ्रूण हत्या तै लड़की कम होई, शादी की ना रही गुंजाइश। प्रेम का साधन बहू नहीं, बिन काम मिले धन कोन्या पास। धन और प्रेम की कमी के कारण युवा बणन लग्या बदमाश। लूट खसोट मचावै युवा, कटण मरण नै हो रह्या त्यार। दोनों रस्ते रुकणे तै भी युवा कर रह्या गलत व्यवहार। गर्भ चेक कर डॉक्टरों ने भ्रूण हत्या करवा दी। 1000 लड़के 700 लड़की, 300 रह बिन शादी। अर्धनग्नता नै लड़कियां में काम की भूख जगा दी। और यहाँ अर्धनग्नता, आप हमारे चारों तरफ देखोगे, पत्रिका उठा करके देखो, अखबार उठा करके देखो, टेलीविजन में देखो, हर जगह नारी का अर्धनग्नता के सीन दिखाए जाते हैं। और अर्धनग्नता, मेरी नजर में अर्धनग्नता पूर्ण नग्नता से भी भयानक होती है। इसलिए ये जो चारों तरफ अर्धनग्नता छाई हुई है, इसी से हमारे युवाओं के अंदर काम वासनाएं बढ़ रही है। इसलिए दूसरी कली में बताया, गर्भ चेक कर डॉक्टरों ने भ्रूण हत्या करवा दी। 1000 लड़के 700 लड़की, 300 रह बिन शादी। अर्धनग्नता नै लड़कियां में काम की जो भूख जगा दी। काम की भूख में ब्याह बिन युवा जीवै जिंदगी आधी। भ्रूण हत्या दो रोक, नहीं तो बलात्कार हों सरे बाजार। दोनों रस्ते रुकणे तै भी युवा कर रहा गलत व्यवहार। फिर जब बचपन में स्कूल में भेजा जाता है तो बचपन से ही शिक्षा देने लग जाते हैं घर वाले, "अरे बेटे, तू पढ़ ले, वरना इन खूडा में, इस खेती क्यारी में तेरे को अपनी बदीन माटी करवानी पड़ेगी।" खेती से बचपन से ही जी उतार देते हैं। फिर पढ़ लिख करके लड़का 10,000 की नौकरी कर सकता है, लेकिन अपने खुद की घर की खेती नहीं कर सकता। तो इस तीसरी कली में क्या बताया, खेती में कुछ नहीं बचे, न्यू खेती तै जी तारया। खेती तै बचने की खातर युवा कॉलेज जा रह्या, कॉलेज छोड़ पढ़ाई करके युवा सर्विस चाह रह्या, फिर सर्विस भी मिली नहीं, you new हथियार उठा रह्या। आज बेरोजगारी का मारया यू डाकू टोळ करे तैयार, दोनों रस्ते रुकणे तै भी युवा कर रह्या गलत व्यवहार। कह लीलाराम खेड़ी, चाल भी युवा का दुख गावांगे, बेरोजगारों की सेना का संगठन एक बनावांगे, बेरोजगार काम की खातिर मिलकर आवाज उठावांगे, कर लिंग अनुपात समान युवा का ब्याह का जुगाड़ बैठावांगे, रोजगार मिला और ब्याह हो जाता कौन उठावेगा हथियार, दोनों रस्ते रुकणे तै भी युवा कर रहा गलत व्यवहार। ये युवाओं की दशा के ऊपर मैंने जो आपको चंद शब्द बताए, इसके लिए इसमें यदि कोई गलती हुई हो तो आप भाइयों से मैं माफ़ी मांगना चाहता हूँ। और फिर आप सब भाइयों को नमस्कार करता हूँ। आज की वीडियो यहीं समाप्त होती है, इसलिए सब भाइयों को नमस्कार, राम राम, जय हिंद।